अस्सलाम वालेकुम। आज बरोज मंगल 14 नवंबर। RFI बुलेटिन के साथ मैं हूं नारीन चौधरी। सबसे पहले हेडलाइंस। IMF और हुकूमत के दरमियान माली मामलात पर इत्तफाक। मुत्तहिदा अरब अमारात के सफीर की IMF मिशन से मुलाकात। पाकिस्तान के लिए एक्सटर्नल फाइनेंसिंग की यकीन दहानी। पाक ईरान गैस पाइपलाइन पर मामला तय करने के लिए वजीर तवानाई तेहरान पहुंच गए। मुआहिदे के मुताबिक ईरान से 75 करोड़ मेट्रिक फीट गैस ली जाएगी। शुमाली वजीरिस्तान में पाक फौज की कार्रवाई, एक दहशतगर्द हलाक, फायरिंग के तबादले में 2 सिपाही शहीद। सऊदी बहरिया के फ्लीट कमांडर की पाक बहरिया के चीफ से मुलाकात। खत्ते के अमन के लिए दोनों मुल्कों में तावन बढ़ाने पर इत्तफाक। गजाल शिफा अस्पताल नौमौलूद बच्चों का कब्रिस्तान बन गया। बमबारी से ICU भी बंद, अस्पताल को खाली करने का हुक्म, डॉक्टरों का अस्पताल छोड़ने से इनकार। गजा में जंगबंदी के लिए अक़वाम मुत्तहिदा को किरदार अदा करना होगा। ब्रसेल्स में OIC के रुकन ममालिक के सफीरों का मुतालबा। मसले कश्मीर को आलमी सतह पर उजागर करने के लिए नौजवानों को तैयार करना होगा। आज़ाद कश्मीर के सदर का जामिया पूंछ के मेगा प्रोजेक्ट के इफ्तिताह से खिताब। दुबई एयर शो में पाक फजाइया के JF-17 थंडर जंगी तैयारे की धूम। सुपर मशाक तैयारे ने भी खूब रंग जमाया। हेडलाइंस आपने मुलाहिजा की। चलते हैं खबरों की तफसीलात की जानिब। IMF और हुकूमत के दरमियान माली और बैरूनी फाइनेंसिंग के फ्रेमवर्क पर इत्तफाक हो गया। स्टाफ लेवल मुआहदे के बाद 71 करोड़ डॉलर जारी हो सकेंगे। IMF के जायजा मिशन का मुतालबा है कि हुकूमती अखराजात में कमी लाई जाए, शरह तबादला को मंडी की बुनियाद पर चलाया जाए। डॉलर की आमद, बिजली और गैस की कीमतों पर तहफ़्फ़ुज़ात हैं। गैस की कीमतें मजीद बढ़ाना होंगी। ईंधन की कीमतें बिजली के टैरिफ के साथ एडजस्ट की जाएं। निगरां वज़ीर ख़ज़ाना शमशाद अख्तर ने IMF को यकीन दहानी करवाई कि तमाम तजावीज़ पर अमल दरामद को यकीनी बनाया जाएगा, लेकिन महसूलात के हदफ में इजाफा नहीं कर सकेंगे। मौजूदा माली साल के 9,415 अरब रुपए का मुहासिल हदफ ही रखा जाएगा। अवाम पर मजीद बोझ नहीं डाला जा सकता। बैरूनी फाइनेंसिंग के लिए दोस्त मुल्कों ने यकीन दहानी करवाई है, जबकि IMF के वफ्द ने आमदन में कमी की सूरत में प्लान B देने को कहा है। IMF और हुकूमत के दरमियान बेशतर नुकात पर इत्तफाक पाया जाता है। स्टाफ लेवल मुआहिदा 15 नवंबर तक हो जाएगा, जिसके बाद 71 करोड़ डॉलर की नई किस्त जारी की जा सकेगी। ताहम मुत्तहिदा अरब अमारात के सफीर ने भी IMF को यकीन दहानी करवाई है कि पाकिस्तान की मुआशी मुश्किलात खत्म करने में अपना किरदार अदा करेंगे। पाक ईरान गैस पाइपलाइन पर मामला तय करने के लिए वजीर तवानाई तेहरान पहुंच गए। मुआहिदे के मुताबिक ईरान से 75 करोड़ मेट्रिक फीट गैस ली जाएगी। पाकिस्तानी वफ्द निगरां वजीर तवानाई मोहम्मद अली की सरबराही में पाक ईरान गैस पाइपलाइन मंसूबे पर बातचीत के लिए तेहरान पहुंच गया। पाकिस्तानी वफ्द में पेट्रोलियम डिवीजन की कंपनी इंटर स्टेट गैस सिस्टम्स के MD नदीम बाजवा भी शामिल हैं। निगरां वजीर तवानाई मोहम्मद अली ईरानी हम मनसब से मुज़ाकरात करेंगे, जिसमें इंटर स्टेट गैस सिस्टम के हुक्काम भी शरीक होंगे। गैस पाइपलाइन मंसूबे में पाकिस्तान अपने हिस्से की पाइपलाइन की तामीर की डेडलाइन में तोसी की दरख्वास्त करेगा। जुर्माने से बचने के लिए पाकिस्तान को मार्च 2024 तक ईरानी सरहद तक अपने हिस्से की पाइपलाइन तामीर करनी है। मुआहिदे के तहत डेडलाइन तक तामीर न होने की सूरत में ईरान आलमी सालिसी अदालत में जा सकता है और पाकिस्तान पर 18 अरब डॉलर तक जुर्माने का मुतालबा कर सकता है। मुआहिदे के तहत मंसूबा शुरू होने पर पाकिस्तान को ईरान से यौमिया 75 करोड़ मेट्रिक फीट गैस दरामद होनी है। पाकिस्तानी वफ्द ईरान पर आयद पाबंदियों के तनाजुर में डेडलाइन में तोसी मांगेगा। शुमाली वजीरिस्तान में सिक्योरिटी फोर्सेस की कार्रवाई में एक दहशतगर्द हलाक, जबकि 2 जवान शहीद हो गए। ISPR के मुताबिक शुमाली वजीरिस्तान के इलाके मीर अली में दहशतगर्दों से झड़प हुई, जिसमें एक दहशतगर्द हलाक हो गया, जबकि फायरिंग के तबादले में पाक फौज के सिपाही अब्दुल्ला और सिपाही सुहेल शहीद हो गए। ISPR के मुताबिक इलाके को दहशतगर्दों से पाक करने के लिए कार्रवाई जारी रहेगी। जवानों की शहादतों से हमारे अज़्म और हौसले को मजीद तक़वियत मिलती है। मुकामी अफराद की मदद से शरपसंदों का खात्मा किया जाएगा। डेरा इस्माइल खान के इलाके दराजिंदा में दहशतगर्दों ने तेल और गैस की निजी कंपनी की गाड़ी पर फायरिंग की, जिससे कंपनी के 2 मुलाजमीन 35 साला मोहम्मद फैसल और 29 साला आसिफ कामरान मौके पर ही दम तोड़ गए, जबकि हिफाजत पर मामूर मोहम्मद शहनशाह दहशतगर्दों से मुकाबला करते हुए शहीद हो गए। डेरा इस्माइल खान की तहसील कुलाची के इलाके नकवाड़ा में नामालूम अफराद की फायरिंग से पुलिस एहलकार जाँ बहक हो गया। पुलिस के मुताबिक जमील शाह नकवाड़ा चेक पोस्ट पर वायरलेस ऑपरेटर थे।
صدر آزاد کشمیر بیرسٹر سلطان محمود چودھری کا کہنا ہے کہ مسئلہ کشمیر کو بین الاقوامی سطح پر اجاگر کرنے کے لیے نوجوانوں کو آگے آنا ہوگا۔ جامعہ پونچھ راولا کوٹ میں یونیورسٹی کے میگا پروجیکٹ کے فیز 1 کے افتتاح کے موقع پر خطاب میں آزاد کشمیر کے صدر کا کہنا تھا کہ نوجوانوں کو جدید تعلیم سے آراستہ کرنا ہوگا، کیونکہ انہی نوجوانوں کو مسئلہ کشمیر کو عالمی فورمز پر اجاگر کرنا ہے۔ صدر آزاد کشمیر کا کہنا ہے کہ 2 ارب 70 کروڑ کے اس منصوبے کی تکمیل سے تعلیمی سہولت میں اضافہ ہوگا۔ انہوں نے میگا پروجیکٹ فیز 2 کا بھی سنگ بنیاد رکھا۔ انہوں نے حکومت پاکستان کے تعاون کا ذکر بھی کیا اور آئندہ بھی اس سلسلے کو جاری رکھنے کی خواہش کا اظہار کیا۔ سعودی رائل نیوی کے فلیٹ کمانڈر کی پاک بحریہ کے چیف سے ملاقات۔ دونوں کمانڈرز نے خطے میں مشترکہ مفادات کے حصول کے لیے مل کر کام کرنے پر اتفاق کیا۔ سعودی رائل نیوی کے ایسٹرن فلیٹ کمانڈر ریئر ایڈمرل سجر بن رافید نیول ہیڈ کوارٹر اسلام آباد پہنچے تو امیر البحر ایڈمرل نوید اشرف نے ان کا استقبال کیا اور بحریہ کے ترجمان کے مطابق ملاقات میں مشترکہ اہداف اور خطے کے امن پر تبادلہ خیال کیا گیا۔ سعودی رائل نیوی کے کمانڈر کا کہنا تھا کہ میری ٹائم سیکیورٹی اور استحکام کے لیے پاکستان کا کردار مثالی رہا۔ دونوں ملکوں کے مذہبی، سماجی اور معاشی تعلقات انتہائی گہرے ہیں۔ سعودی عرب 20 لاکھ پاکستانیوں کا دوسرا گھر ہے، جبکہ پاک بحریہ کے چیف کا کہنا تھا کہ سعودی عرب کے ساتھ مل کر خطے کے امن اور استحکام کو یقینی بنائیں گے۔ پاکستان اور چین کی مشترکہ بحری مشق سی گارجن کا آغاز ہو گیا۔ مشق 3 روز تک جاری رہے گی۔ پاک چین بحری افواج کی مشترکہ مشق سی گارجن 2023 پر کموڈور عاصم سہیل ملک اور چینی بحریہ کے سینئر کیپٹن چی جیان نے تفصیلات سے آگاہ کیا۔ کموڈور عاصم سہیل کا کہنا تھا کہ اس مشق کا آغاز 2014 میں ہوا تھا۔ یہ مشق 2 مراحل پر مشتمل ہے، جس میں ہاربر اور سی فیز شامل ہیں۔ ہاربر فیز میں دونوں بحری افواج کے درمیان ہم آہنگی پیدا کرنے کے لیے ورکشاپ، سیمینار اور مباحثے کا انعقاد کیا جائے گا۔ سی فیز کا آج سے آغاز ہو گیا ہے، جو 16 نومبر تک جاری رہے گا۔ اس فیز میں حربی صلاحیتوں کا مظاہرہ کیا جائے گا، جبکہ چینی سینئر کیپٹن چی جیان نے کہا کہ مشق سمندر میں مشترکہ خطرات سے نمٹنے کے لیے آپریشنل طریقہ کار اور حکمت عملی بنانے میں مفید ثابت ہوگی۔ مشق سے دونوں ملکوں کی بحری افواج میں تعاون کو فروغ بھی ملے گا۔ دبئی ایئر شو میں پاک فضائیہ کے طیارے JF-17 تھنڈر کی دھوم۔ سپر مشاق طیارے نے بھی شاندار کارکردگی دکھائی۔ دبئی میں 13 سے 17 نومبر تک ہونے والے ایئر شو میں پاک فضائیہ کا دستہ اپنی فضائی مہارت کا مظاہرہ کرنے کے لیے شریک ہے۔ بین الاقوامی ایئر شو میں JF-17 تھنڈر بلاک 3 طیارہ اپنی منفرد خصوصیات کے باعث حاضرین کی توجہ کا مرکز بنا رہا۔ جدید ٹیکنالوجی اور بہترین الیکٹرانک وار سسٹم کا حامل یہ جنگی طیارہ پہلی بار فضائی نمائش میں اپنی صلاحیتیں دکھا رہا ہے، جبکہ سپر مشاق طیارہ بھی غیر معمولی تربیتی صلاحیت کی وجہ سے اپنا لوہا منوا رہا ہے۔ پاک فضائیہ کے پائلٹس کی مہارتوں کو پروان چڑھانے اور صلاحیتوں کو نکھارنے میں سپر مشاق طیاروں کا کلیدی کردار رہا ہے۔ دبئی ایئر شو میں 140 ملکوں کے جنگی اور کمرشل جہاز حاضرین کو متوجہ کرنے کے لیے موجود ہیں۔ یہاں وقت ہوا ہے بریک کا، بریک کے بعد دوبارہ حاضر ہوتے ہیں۔